નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો મારી યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાદીપમાં આપ સૌનું હાર્દિક સ્વાગત છે મિત્રો આજના વિડીયોની અંદર આજે આપણે ધોરણ આઠ વિષય છે હિન્દી તેમાં પેલા સેમેસ્ટરમાં માં કાવ્ય એક આ કવિતાનું નામ છે તેરી હે જમી આ કવિતાના ગલસ્વતી પોથીના પ્રશ્નો અને તેમના જવાબોનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આજે આપણે આ વિડિયોની અંદર મેળવીશું વિદ્યાર્થી મિત્રો જો તમે મારી ચેનલમાં નવા હોય તો મારી ચેનલને જરૂરથી સબસ્ક્રાઈબ કરો વિડિયો લાઇક કરો શેર કરો અને બેલ નોટિફિકેશન આઈકોન ઓન કરો જેથી આગળના દરેક નવા વિડીયોની નોટિફિકેશન તમારા મોબાઈલની સ્ક્રીન પર મળી શકે અને વિદ્યાર્થી મિત્રો નવા નવા વિડીયોની લિંક તમારા વોટ્સઅપમાં મેળવવા ઈચ્છતા હોય તો નીચે આપેલા મારા વોટ્સઅપ ગ્રુપમાં જરૂરથી જોડાવો જેની લિંક આ વિડિયોના ડિસ્ક્રિપ્શનની અંદર આપેલી છે જેમાં આપને નવા નવા વિડીયોની લિન્કો મળતી રહેશે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો શરૂ કરીએ ધોરણ આઠ વિષય છે હિન્દી તેમાં કવિતા પેલી આ કવિતાનું નામ છે તેરી હૈ ઝમી પ્રાર્થના ગીત છે અહીં કવિતાનો સરળ અર્થ આપેલો છે જે તમારે વાંચવાનો રહેશે પેલો પ્રશ્ન નિમ્નલિખિત પ્રત્યેક પ્રશ્ન કે ઉત્તર કે લઈએ दिए गए विकल्पों में से सही विकल्प चुनकर उसका क्रम अक्षर प्रश्न के सामने दिए गए बॉक्स में लिखे पहला प्रश्न हम दुनिया में खुदा की मर्जी से आए है तो जवाब से ऑप्शन बी बीजो हमें खुदा की रहमत से शरीर और प्राण मिले है त्रीजू कवि चाहता है कि खुदा हम सब पर अपनी नजर रखे चौथी खुदा चाहे तो हर आपद को टाल सकता है

हम ईश्वर के सामने सिर झुकाकर खड़े हैं क्योंकि वह सर्वशक्तिमान है प्रश्न नंबर चार निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए। पहला प्रश्न कवि ईश्वर से भक्त क्यों कहते हैं? कवि ईश्वर से अपने गुनाहों को क्षमा करने के लिए कहते हैं बीजो प्रश्न ईश्वर से हमें क्या क्या मिला है ईश्वर से हमें यह शरीर और ये प्राण मिले हैं तीजो प्रश्न कवि ईश्वर के सामने कैसे खड़े हैं कवि ईश्वर के सामने अपना सिर झुकाकर खड़े हैं। चौथो तो प्रश्न ईश्वर हर आपद को क्यों टाल सकता है ईश्वर हर आपद को टाल सकता है क्योंकि वह सबसे बड़ा ताकतवाल ताकत वाला होता है प्रश्न नंबर पांच निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दो तीन वाक्यों में लिखिए पहला प्रश्न कवि ने किसे मालिक कहा है क्यों जवाब कवि ने ईश्वर को मालिक कहा है क्योंकि यह धरती और आकाश उसी के है उसी ने यह सारी दुनिया बनाई है बीजो प्रश्न आप भगवान से क्या प्रार्थना करते है हम भगवान से यह प्रार्थना करते है की वे लोगों पर अपनी कृपा दृष्टि बनाए रखे लोग किस हालत में है इसकी वे हमेशा खबर लेते रहे त्रीजो प्रश्न भिन्न भिन्न धर्म के लोग प्रार्थना करने के लिए कहां कहां जाते हैं जवाब भिन्न भिन्न धर्म के लोग अपने अपने पूजा स्थानों में प्रार्थना करने के लिए जाते हैं, हिंदू मंदिर में मुसलमान मस्जिद में ईसाई चर्च में सिख गुरुद्वार में और पारसी में प्रार्थना करने के लिए जाते हैं। प्रश्न नंबर निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए पहला प्रश्न आपके मत से सृष्टि में सर्वोपरि कौन है क्यों मेरे मत से सृष्टि में ईश्वर ही सर्वोपरि है क्योंकि वह सर्वशक्तिमान है वह जिसे बचाना चाहे उसे कोई मार नहीं सकता और वह जिसे मारना चाहे उसे कोई बचा नहीं सकता बीजो प्रश्न कवि ईश्वर से क्या चाहते हैं कवि ईश्वर से चाहते हैं कि ईश्वर लोगों के अपराधों को क्षमा कर दे वह हमेशा लोगों पर अपनी कृपा दृष्टि रखे दुनिया के लोग किस हालत में हैं? इसकी वह हमेशा खबर रखे और दुनिया पर आने वाली आफतों को दूर करे त्रीजों प्रश्न तू अपनी नजर हम पर रखना ऐसा कवि क्यों कहते हैं? ईश्वर की इच्छा से ही दुनिया में हमारा जन्म हुआ है उसी की कृपा से हमें यह शरीर और ये प्राण मिले हैं, हमारा जीवन उसी के भरोसे है क्योंकि वही हमारा रखवाला है इसीलिए कवि ईश्वर से हम पर अपनी नजर रखने के लिए कहते हैं चौथो प्रश्न कवि किसे सबसे ताकत वाला मानते हैं क्यों कवि ईश्वर के ईश्वर को सबसे ताकत वाला मानते है ईश्वर सर्वशक्ति है वह सब कुछ कर सकता है वह जिसे चाहे उसे जीवन दे सकता है और जिसका चाहे उसका जीवन ले सकता है वह हर आपद को दूर करने में समर्थ है पांचवा प्रश्न कवि खुदा से क्या कहना चाहते हैं? कवि खुदा से यह कहना चाहते हैं कि वह सर्वशक्तिमान और दयालु है हम सभी लोग ईश्वर के सामने सिर झुकाकर खड़े हैं वह सब पर अपने कृपा कुप, कुप, दृष्टि बनाए रखे और लोगों पर आई हुई विपत्तियों को दूर करता रहे त्यार प्रश्न नंबर सात ચિત્ર કદાચ એક કવિતા રચના જોઈ શકો છો એક કવિતા બનાવાની હે સૂર્ય દેવતા હે જીવન દાતા હારે પિતા ઓર માતા તુમસે હોતી સુબર શામ તુમ દેખતે હો હમરે સબ ધરતી કા કણ કણ તુમ ગુણ ગાતા હૈ તુમસે બળા હૈ કોઈ ન દાની तुमसे मिलते प्रकाश और पानी प्रश्न नंबर आठ निम्नलिखित शब्दों का वचन परिवर्तन कीजिए तो चलो नदी नदिया किताब किताबे दरवाजे दरवाजा कला कला कौवा कौवे, धातुए, धातु सड़के सड़क कुत्ता कुत्ते कमरा कमरे आंख आंख महिला महिलाए मछली मछलिया ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર નવ નિમ્નલિખિત ઉપસર્ગો કે યોગ સે તીન તીન શબ્દ બનાવીએ તો ચાલો જોઈએ અહીં જે ઉપસર્ગ આપેલા છે તેના આધારે આપણે શબ્દો બનાવવાના છે ચૌ તો ચૌ ઉપરથી શબ્દ બનાવીએ ચૌહારા ચોમાસા ચોપાઈ બિન પરથી બિન બાદ બિન બિન કહે પર પરથી પરદેશ પરલોક પરદાદા અન અનપઢ અનહોની અનમોલ त્યાર પછી પ્રશ્ન નંબર 10 નિમનલખિત શબ્દો મેં પ્રયુક્ત પ્રત્યય ઢુંઢિયે તો ચાલો જોઈએ મનુષ્યતા મનુષ્ય + તા ધનવાન ધન + વાન રસોયા રસોઈ + આ ઈયા ઇખરા એક + હરા ઠોખેબાજ ઠોખા + બાજ બલવતી બલવત + ઈ ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 11 વચન બદલકર વાક્ય ફરીસે લખિયે મેને કવિતા લખી તો